टोपी मारिकी स्कूल को चली पचारे कौन किए ना नवीन सरकार पिला माने भारी खुशी आउ पिला माने हाई स्कूल रूपांतरण होला 5T रे परिणत होला हाईटेक्स भी एसी लागी होला कंप्यूटर सिस्टम होला लाइब्रेरी रहिला मागणा बही हम रणपुर सरकार कौन करछंदी आदर्श विद्यालय कि सुंदर रही पिला माने से आदर्श विद्यालय को पाठ करबा को आउछंती केडे सुंदर काम करछंती हम सरकार हां तुम्हें भागो रे बोला तुम्हें भागो रे बोला